बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप देख रहे हैं हमारा यूट्यूब और फेसबुक चैनल बेसिक इस्लामिक नॉलेज इन उर्दू विद निसार मोहम्मद। हम लहन जली के बारे में पढ़ रहे थे और हमने पढ़ा था कि लहन जली का इतलाक़ 4 किस्म की गलतियों पर होता है। उनमें से हमने 2 गलतियाँ पढ़ ली थी। पहली गलती ये है कि अगर एक हर्फ की जगह दूसरा हर्फ पढ़ दिया, और दूसरी गलती ये है कि हर्फ को बढ़ाना या हर्फ का इजाफ़ा करना। अभी हम तीसरी गलती के बारे में पढ़ेंगे जिस पे लहन जली का इतलाक़ होता है, वो ये है कि हर्फ को घटाना यानी हर्फ को कम करना। लहन जली और हर्फ को घटाना, हर्फ को घटाना या हर्फ को कम करना, ये भी लहन जली है। जैसे लम यूलद, ये है लम यूलद, और इसको अगर हम पढ़ेंगे कि लम यूलद, तो यहाँ पे ये जो वाव है इसको हमने ख़त्म कर दिया, इस वाव को हमने कम कर दिया। ये है यूलद और ये है यूलद, यानी हर्फ को कम करना, हर्फ को घटाना। हर्फ को घटाना ये है, इस पे लहन जली का इतलाक़ होता है, और इस किस्म की जो गलती है ये है लहन जली। जो चौथी किस्म की गलती है वो ये है कि एक हरकत की जगह दूसरा हरकत पढ़ना, एक हरकत की जगह दूसरा हरकत पढ़ना, यानी ज़बर की जगह ज़ेर पढ़ दिया या ज़ेर की जगह पेश पढ़ दिया या जज़म पढ़ दिया। यह है एक हरकत की जगह दूसरा हरकत पढ़ना, और ये भी लहन जली है। जैसे अगर हम पढ़ते हैं अनअमता और मीम के ऊपर जज़म है, और अगर हम इसके ऊपर ज़बर पढ़ेंगे अनअमता पढ़ेंगे तो ये एक हरकत की जगह दूसरा हरकत हो गया, और ये भी लहन जली है। चौथी किस्म की जो गलती है जिस पे लहन जली का इतलाक़ होता है वो ये है कि हरफ की जगह, एक हरकत की जगह दूसरा हरकत पढ़ना। हरकत की जगह दूसरा हरकत पढ़ना। जैसे अनअमता, और इसको हम अगर पढ़ेंगे अनअमता, यानी अनअमता मीम के ऊपर जज़म है, और यहाँ पर अगर हम मीम के ऊपर ज़बर पढ़ेंगे अनअमता की जगह अनअमता पढ़ेंगे तो ये भी लहन जली है। लहन जली का जो हुक्म है वो है हराम। लहन जली का हुक्म ये क्या है? हराम है। यानी इस किस्म की गलतियाँ करना, ये जो हमने 4 किस्म की गलतियाँ पढ़ी हैं लहन जली का जिन पर इतलाक़ होता है, ये गलतियाँ करना ये हराम है, और इससे बाज़ औक़ात जो है ना वो नमाज भी फ़ासिद हो जाता है, मानी में भी फ़र्क आ जाता है और नमाज भी फ़ासिद हो जाते हैं। अगली जो हमने पढ़ा था कि गलती 2 किस्म की है, लहन जली और लहन खफ़ी। तो अगली जो गलती है किस्म वो है लहन खफ़ी। लहन खफ़ी के बारे में हमने कहा था कि छोटी गलती, लहन जली जो है ये बड़ी गलती है और लहन खफ़ी जो है ये छोटी गलती है। यानी हुरूफ के जो हसीन होने के जो कायदे हैं, जैसे रा को पुर पढ़ना, बारीक पढ़ना, लाम को पुर पढ़ना, बारीक पढ़ना, नून या मीम में गुन्ना करना, इस किस्म की जो गलतियां हैं अगर ये हम खिलाफ कायदा पढ़ेंगे, यानी जहाँ पर पुर पढ़ना है हम पुर ना पढ़ें, जहाँ पर गुन्ना करना है वो हम ना करें, तो ये इस किस्म की जो गलतियां हैं वो ये छोटी गलतियां हैं और इनको लहन खफ़ी कहते हैं, और इनका जो हुक्म है वो मकरूह है। हुरूफ के हसीन होने के जो कायदे हैं
ان کے خلاف پڑھنا، ان کے خلاف پڑھنا۔ حروف کے حسین ہونے کے جو قاعدے ہیں ان کے خلاف پڑھیں گے تو یہ لحن خفی ہے۔ جیسے صراط، صراط میں را کے اوپر زبر ہے، اس را کو ہم پر پڑھیں گے، موٹی پڑھیں گے، لیکن اگر ہم خلاف قاعدہ پڑھیں گے اور صراط پڑھیں گے، را کو باریک کریں گے تو یہ حسین ہونے کے جو قاعدے ہیں ان کے خلاف ہو گیا، تو یہ لحن خفی ہے، اور اس کا جو حکم ہے وہ ہے مکروہ۔ لحن خفی کا جو حکم ہے، یعنی اس طرح کی غلطیاں کرنا، یہ مکروہ ہے۔ تو ہم نے لحن جلی کے بارے میں پڑھا کہ لحن کہتے ہیں غلطی کو، اور اس کی دو قسمیں ہیں، لحن جلی اور لحن خفی۔ لحن جلی بڑی غلطی کو کہتے ہیں، اور اس کا اطلاق 4 قسم کی غلطیوں پر ہوتا ہے، یعنی ایک حرف کی جگہ دوسرا حرف پڑھنا، حرف کو بڑھانا، حرف کو گھٹانا، اور ایک حرکت کی جگہ دوسرا حرکت پڑھنا۔ اور لحن خفی جو ہے وہ چھوٹی غلطی ہے، اور ہم نے پڑھا کہ لحن جلی کا جو حکم ہے وہ حرام ہے، اور لحن خفی چھوٹی غلطی کو کہتے ہیں، یعنی حروف کے حسین ہونے کے جو قاعدے ہیں اگر ان کے ہم خلاف پڑھیں گے تو یہ لحن خفی ہے، اور اس کا حکم مکروہ ہے۔ اور لحن جلی جو ہے اس سے معنی میں بھی فرق آ جاتا ہے اور نماز بھی فاسد ہو سکتی ہے۔ تو یہ تھا لحن جلی اور لحن خفی کے بارے میں۔ اور ابھی ہم چلتے ہیں جمال القرآن کتاب کی طرف اور اس سے پڑھتے ہیں۔ یا کسی حرف کو گھٹا دیا، جیسے لم یولد میں واو کو ظاہر نہ کیا اور اس طرح پڑھا لم یولد۔ چوتھی قسم کی جو غلطی ہے وہ یہ ہے کہ لحن جلی کی کہ یا زبر زیر پیش جزم میں ایک کو دوسرے کی جگہ پڑھ دیا، جیسے ایاکا کے کاف کا زیر پڑھ دیا، یا اہدنا میں ہا سے پہلے اس طرح زبر پڑھ دیا جیسے اہدنا، یا انعمتا کی میم پر اس طرح حرکت پڑھ دی جیسے انعمتا، یا اور اسی طرح سے کچھ پڑھ دیا۔ ان غلطیوں کو لحن جلی کہتے ہیں اور یہ حرام ہے، اور بعض جگہ اس سے معنی بگڑ کر نماز بھی جاتی رہتی ہے۔ اور دوسری قسم یہ کہ ایسی غلطی تو نہیں کی لیکن حرفوں کے حسین ہونے کے جو قاعدے مقرر ہیں ان کے خلاف پڑھا، جیسے را پر جب زبر یا پیش ہوتا ہے تو اس کو پر یعنی منہ بھر کر پڑھا جاتا ہے، جیسے الصراط کی را جیسا کہ 8ویں لمحہ میں آوے گا، مگر اس نے باریک پڑھ دیا، اس کو لحن خفی کہتے ہیں۔ یہ غلطی پہلی غلطی سے ہلکی ہے یعنی مکروہ ہے، لیکن بچنا اس سے بھی ضروری ہے۔ صدق اللہ العظیم۔